राम, एक बार जोरदार ताली बजनी चाहिए। हमारे बीच में जय जलनी ज्वालामुखी। ज्वालामुखी। अउ सकल हरना भुई भार। लज्जा मेरे रखो ताई वो। अउ भरे सभा दरबार। गणपति चरण मनाई के। मनाई के। रम व्यास देव धरि ध्यान। आदि पर्व भाषा रखे रम सबल सिंह चौहान। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। तो या गा सा ना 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 मोहा। पर बीना बजावत हरि गुण गावय भाई। ये मावो। या गा सा ना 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 मोहा। पर बीना बजावत हरि गुण गावय भाई। रगी। ओ। 100 भाई कौरव अउ पांच भाई पांडव। हव गा। आज कथा बताए बर जावत हंव। हव वो। कुंत देश के राजा सुरसेन। जय हो। अउ सुरसेन के बेटी कुंती। वाह भाई वाह। अउ कुंती 12 साल के रहय कका। या, या गुरुजी। अउ 12 साल के रहय। हव वो। अउ कुंती के समय बीतत हे। हाँ। अउ बीतते बीतते आगे बढ़त हे। हाँ। आप मन ल कथा के माध्यम से बतावत हन। हव वो। कका। हाँ। मोरे मुरली मनोहर ला। बंदव गा मोर भाई। मोरे गैया चरैया ला। बंदव जी मोर भाई। मोरे नंगे नथैया ला। बंदव गा मोर भाई। वाह भाई वाह। अजी कुंत देश के राजा सुरसेन अउ राजा भोज मितान बन डरिस। या, या गुरुजी। जब बचपना में छोटे छोटे रिहिस राजा मन त मितान बधिस। अच्छा। अउ अइसे मित्रता निभावत हे कका। निभावत हे। धीरे धीरे दोनों राजा मन बाढ़े ल धर लिस। हव जी। अउ बाढ़े धर लिस तन अपन अपन के उम्र होगे। होगे। राजा सुरसेन कुंत देश के राजा के शादी होगे। हव। अउ बर बिहाव होगे तहन शादी होवत देरी हे कका। हाँ। अउ राजा कुंत देश के सुरसेन का सुंदर कन्या जनम ले लिस। हव जी। बड़ा सुंदर, बड़ा सुशील। हाँ। इतना सुंदर कका तो वर्णन नहीं कर सकों। शादी होवत देरी रथे वो, लइका वो साल भर में लइका। ये कका। ओए। अउ सुंदर राजा घर में कन्या जनम धर लिस। हव गा। अउ कन्या जनम धरे तो राजा पूरा देश देश के राजा मन ला निमंत्रण देके बुला डरिस। बुला डरिस भैया। जइसे अभी हमर मामा जेन बालक के नाम संस्कार बर इतना सुंदर सुबह से लेकर शाम तक वाह भाई वाह। धूमधाम के साथ में अपन नाती के बर्थडे के उपलक्ष्य में, छट्ठी के उपलक्ष्य में, अरे बाप रे, इतना आनंद मचावत हे। अच्छा जी। प्रेम से बोल बांके बिहारी लाल की जय। हाँ, गुमान यादव, फलेंद्र यादव, ये भैया मन के तरफ से श्री बांके बिहारी चरण में 20 रुपया श्रद्धा सुमन भेंट। ये भैया मन ला हमेशा खुशी रखे, अन्न धन धान से भरपूर भंडार रखे। प्रेम से बोल बांके बिहारी लाल की जय हो। और 30 रुपया के सप्रेम भेंट पूरा धुरू परिवार की ओर से। भगवान धुरू परिवार ला हमेशा अन्न धन धान से भरपूर भंडार रखे। प्रेम से बोल बांके बिहारी लाल की जय। कुटुंब परिवार की जय हो। कर श्रद्धा भक्ति की जय। ए कका। काय बेटी? त सुंदर साधु संत मन पहुंचे। हव गा। कुंत देश के राजा कुंत सुरसेन घर। हव। त राजा मन ला पूछे। हाँ। कि साधु संत पूछे, राजा साहब, आप मन के बेटी के नाम का रखबो? बताओ आपे मन गुरुदेव। त राजा कुंत भोज कथे, आप मन ला बुलाए हों साधु महात्मा। हव गा। तो विचार के रख दो मोर बेटी के नाम ला। हव जी। फिर साधु संत बड़ा प्रेम से देखे। हाँ। अब देख के लड़की के नाम ला सुंदर रख दिस, का जानथस गा? का नाम रखिस वो? कुंत देश के राजा सुरसेन। हव जी। अउ राजा कुंत के बेटी के नाम कुंती। वाह भाई वाह। कका, ओए। पहिली के राजा मन हाँ। जइसने गांव रहय, हव गा। तइसने राजा के नाम रहय। हव जी। अउ जइसने राजा के नाम रहय, हाँ। तइसने ओकर संतान के नाम रहय। रहय, रहय। है नहीं? हव। गांव के हिसाब से राजा के नाम रहय। रहय। अउ जइसने राजा के नाम रहय, तइसने ओकर बेटी के नाम रहय। हव जी। सुंदर राख दिस कुंती। हाँ। त कुंती नाम रखिस अउ सुंदर अपन अपन घर चले गे। चले गे भैया। अउ कुंती धीरे धीरे बाढ़े ल धर लिस कका। अच्छा। जब कुंती छोटे ले बड़े बाढ़े। बाढ़े। अउ गांव में निकल के खेले ल धर लिस। हव गा। काला बतावंव दिल के बाते गा। भाई। काला बतावंव मन के बाते गा, ए राजा सोचन लागे भाई। काला बतावंव मन के बाते ला, राजा। कुंती धीरे धीरे बाढ़े धर लिस भैया। काला बता। अउ बाढ़े तो फिर गली में निकल के भौंरा भांटी फुगड़ी खेले धर लिस। ए कका। काय वो? जब कुंती घर ले निकले अपन सखी सहेली मन सन में सुंदर गोटा वोटा फुगड़ी खेले धरे। खेलत हे। त संगवारी संगवारी चर्चा चलाय। अच्छा। त एक दूसरा संगवारी कथे, "ए कुंती।" काय बहिनी? कस या तोला गाँव गोतरी जाय शौक नी लागे? कोन ला नी रही दीदी? हमर माँ पापा ला हम बोलबो त कइसे नी लेगही? कुंती कथे, "त तुमन जहू या?" "हाँ, हमन जाबो।" त कुंती कथे, "आज जहूँ अउ जाके मोर पिताश्री ल कहूँ, महूँ ला लेग दे न गा गाँव।" हव गा। फिर कुंती सुंदर खेले अउ घर में चल दिस कका। वाह भाई वाह। अउ घर में चल दिस अउ राजा कुंत भोज बइठे रहय। बइठे रहय। कुंती सामने में जाके कहा, "ए दादा।" हव गा। हाथे जोड़ंव अरजी करंव गा। भाई। दोनों हाथ ला जोड़े मत। 12 साल के कुंती। हव। अउ राजा के चरण ला पकड़ लिस। हव जी। अउ राजा के चरण ला पकड़ के कहने लगे। कहत हे। अर्जी करंव बिनती करंव गा, हे दे करन लागे भाई। हाथे जोड़े बिनती करे गा, बिनती करे मोरे भाई। हाथे जोड़े पैया परे गा, पैया परे मोरे भाई। रागी। ओ। त राजा कथे, बेटी, जय हो। अतका दिन के एको दिन अतका अपन सेवा नी करे रहे। हव गा। का कारण होगे बेटी, तोला कोनो गाली दिस वो? नी दे हे। हाँ, त कुंती कथे, मोला कोनो गाली नी दे हे दादा। हव गा। त काबर तेहा मोर चरण ला धर के अतना सेवा करत हस बेटी? हव जी। कुंती कथे, दादा, हाँ। हमर संगवारी मन सब अपन अपन ममा गांव जावत हे। जावत हे। मोला ममा गांव नी जाना हे। अच्छा। त कोन गांव जाबे बेटी? बेटी। कोन गाँव वो? मैं मोर फूल ददा घर चल देतेंव। वाह भाई वाह। काकर? राजा भोज घर वो। हाव ददा। हाव। त फिर राजा सूरसेन कहय, बहुत बढ़िया बात हे बेटी। बढ़िया बात हे। काबर बहुत दिन होगे, महूँ ला मितान सन में मुलाकात कर लेतेंव। हाव जी। कुंती कथे, सिरतोन में लेगबे ददा? हाँ, सिरतोन में लेगहूँ। हाव। जल्दी सूत जा बेटी, सुबह कन उठबे, नहा खोर लेबे। हाव जी। अउ मेवा मिठाई बना डरबे। बना डरबे बेटी। अब्बड़ दिन होगे, मोर मितान सन मुलाकात नइ करे हों। हाव। तोरो अमराए के ओखी महूँ ला मितान के दर्शन हो जाही। हाव गा। कका। काय वो? रात भर कुंती सूत गे। हाव। अउ सो उठ के सुंदर नहा खोर के मेवा मिठाई बना डरिस। वाह भाई वाह। अउ मेवा मिठाई बनाय त राजा कथे, ए कुंती। हाँ। पैदल जाबो धुन रथ में वो? त फिर कुंती कहय, ए ददा। हाँ। बहुत दिन होगे मोला घोड़ा के सवारी होय नइ हों। हाव गा। तेकर ले घोड़ा में चढ़ा दे, अउ 1 घंटा नहीं, आधा घंटा में फूल ददा घर लेके छोड़ दे। हाव जी। कुंती कथे, ए ददा। ओए। मैं तोला एक दिन बर नइ कहत हों गा। हाँ। त के दिन बर? एक दिन बर नहीं ना, दो दिन बर नहीं। त कतका दिन बर ए बेटी? कुंती कथे, 4 महीना बर। अच्छा। त तो फिर राजा कहय, बिल्कुल जा बेटी, 4 महीना बर तोर फूल ददा घर सेवा करबे। हाव जी। राजा सूरसेन घोड़ा चाल चले गे कका। हाव गा। अउ घोड़ा सार में जाय, ऊंचा पूरा घोड़ा ला खींच के लाने। हाव। अउ खींच के लान के मार लगाम लगाय। वाह भाई वाह। राजा सूरसेन मार चाबुक पकड़े कका। जय हो। अउ घोड़ा में बइठे। अच्छा। अउ बइठे त कुंती ल कथे, ए बेटी। काय ददा? तैयारी होगे, जल्दी घोड़ा में बइठ जा। हाव। कुछ प्रसाद धरे हस बेटी, का वाला गा मिठाई धरे हस? सब पैकिंग होगे हे कहत। त सिरतोन बात हे कका। हाँ। जब मित्र सन मुलाकात करे जावत हस, जावत हस। तो खाली हाथ नहीं जाना चाहिए। नहीं जाना चाहिए गा। सुदामा भी प्रभु कृष्ण से मुलाकात करे ल गिस त टूड़ी बूड़ी कनकी ल धर के गे रिहिस। हाँ वो। ओकरे सेती मितान घर जाना हे तो खाली हाथ नहीं जाना चाहिए। जाना चाहिए। त कुंती कहय, मत चिंता कर गा, बहुत अकन मिठाई बनाए हों। वाह भाई वाह। फिर घोड़ा में बइठे कुंती कका। हाँ वो। ये मोरे जउने का समय में भैया। घोड़ा चलाना लागे। भाई। ये मोरे वही का समय में। हाँ वो। घोड़ा चलाना लागे। भाई। ये मोरे बड़ा बीड़ा, बड़ा बीड़ी, ये राजा। घोड़ा भागाना। मार राजा साहब लगाम खींचे भैया, कुंती बइठ गे घोड़ा में। भागाना लागे भाई। ये दे भाई। ये कका, वो। जब घोड़ा पड़पीड़, पड़पीड़, पड़पीड़ भागे। 80, 90, 95 में, तब कइसे जल्दी नहीं पहुंचही का? 15 मिनट में राजा घर पहुंच गे। हाव जी। ए कका। ओए। ग्राम चिंधे टोला के रहइया। जय हो। ये मोर भतीजा के तरफ से भगवान के चरण कमल में सागर 20 रुपया भेंट करे। भगवान बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय हो। रगे। काय वो? फिर राजा घर में पहुंच गे राजा। हाव गा। घोड़ा ले उतरे कुंती। वाह भाई वाह। तो अगल बगल में बड़े बड़े भाला धर के द्वारपाल खड़े रहा। खड़े रहे भैया। अउ घोड़ा ले उतर के द्वारपाल ले कहने लगे राजा। हाव गा। ए द्वारपाल। ए। हाँ, द्वारपाल कहने लगे, जो आज्ञा राजा साहब। हाव गा। तो फिर राजा सूरसेन कहा, जाके जल्दी संदेश बता दो। हाव जी। कुंद देश के राजा तोर मितान आप मन के घर में पधारे हे। जल्दी जाके सुना दो कहाथे। राजा साहब, राजा भोज सिंहासन में बइठे रहे कका। हाव वो। द्वारपाल मन दौड़ के जाए। हाँ जी। अउ दौड़ के जाके राजा साहब की जय हो। जय हो। राजा साहब की जय हो। जय हो। फिर तो राजा साहब भोज कहे, हाँ। का समाचार लाए हो द्वारपाल? वाह भाई वाह। तो फिर द्वारपाल कहे, राजा, कुंद देश के राजा सूरसेन पहुंचे हे। पहुंचे हे। हव गा। जइसे राजा सूरसेन के आवाज नाम ले सुने न कका। हव वो। फिर राजा भोज सिंहासन ले उठ के सीधा गेट में पहुंच गे। हव। द्वार में पहुंचे तो राजा मार घोड़ा के सामने में खड़े रहय कका। हव जी। तो फिर राजा साहब कहे, ए मितान। या, या गुरुजी। आप मन आए हो तो का आर्डर फरमाए के का जरूरत हे? हव गा। मितान के बर घर हमेशा खुल्ला हे। हव जी। गोठियाय ल धर लिस कका। वाह भई वाह। अब्बड़ दिन में देखे हों कहिके माया भुला गे। हव वो। फिर राजा साहब दोनों हाथ ला जोड़े। हाँ। अउ हाथ ला जोड़ के राजा साहब ले कहे। कहे। आओ राजा गा अंदर आओ गा। भाई। आओ राजा गा अंदर आओ गा। ए दे कहन लगे भाई। आओ राजा गा अंदर आओ। आओ राजा अंदर आओ। कहन लगे भाई। आओ गा राजा अंदर आओ गा। ये बैठारन लगे भाई। कका, अपन के मितान ला लेके घर में हव जी। अउ सुंदर आसन लगा के बैठार डारिस। अतिथि देव भव करत हे। अउ अइसन सुंदर मितान के सेवा संस्कार करत हे। वाह भई वाह। बड़ दिन में आए हो मितान। सही बात हे मितान। तो फिर राजा सूरसेन कहे, का करबे, परजा मन ला देखभाल करना पड़थे मितान। हव जी। मोला आए के कोई जरूरत नइ रहिस। हव वो। फिर भी मोर बेटी कुंती जिद करिस, तेकर सेती आय ल पड़ गे। अच्छा। कइसे? त कुंती कथे, ददा मोला फूल ददा घर लेग दे। हव। एक दिन बर नहीं त के दिन बर? 4 महीना बर। हव गा। त तोर बेटी कुंती ला तोर घर में 4 महीना बर लाने हों। अच्छा जी। सुंदर राजा मन बइठ के चर्चा चलाय कका। हव वो। चर्चा चलाय, भोजन पानी बने रहय तेला खाय। हव। राजा सूरसेन कथे, अब मोला आज्ञा दे दो। वाह भई वाह। तो मितानी कहय, हाँ। कस जी, आय आधा घंटा नइ होय हे। हव गा। अउ तुरंत जहूँ कथस। ये कोई बात हे का? तो राजा सूरसेन कहे, महूँ ला परजा मन ला देखभाल करे लागथे। हव। फिर तो राजा साहब अपन मितान सन में जोहार भेंट करे कका। हव। अउ घर ले निकल गे। निकल गे भइया। ए जय बोलो वृंदावन बिबिध बिहारी भाई। सिया राम हो, राधे श्याम हो रामा। जय बोलो वृंदावन बिबिध बिहारी भाई। सिया राम हो, राधे श्याम। मोरो मन चला चला, तोरो मन चला भाई। सिया राम हो, राधे श्याम हो रामा। मोरो मन बोलो वृंदावन बिबिध बिहारी भाई। सिया राम हो, राधे श्याम हो रामा। जय बोलो वृंदावन बिबिध बिहारी भाई। सिया राम हो, राधे श्याम। ये रागी। काय वो? राजा अपन देश में पहुंच गे। हव गा। अउ कुंती ला राजा भोज के घर में छोड़ दिस। हव वो। अउ कुंती समय बितावत हे कका। हव जी। समय बीतते जावत हे। अच्छा। अउ बियाबान जंगल में हाँ। एक साधु ब्राह्मण तपसी करत हे। हव। अउ कोई साधारण साधु नइ होय कका। नइ होय, नइ होय। जेकर नाम दुर्वासा ऋषि। हव गा। बियाबान जंगल में तपसी करे बर गे दुर्वासा ऋषि। वाह भई वाह। अउ तपसी पूरा हो गे। हो गे। तो राजा साधु संत सोचे दुर्वासा ऋषि। जय हो। तपसी पूरा हो गे त मोला अपन नगर निवास करना चाहिए। हव गा। फिर भी दुर्वासा ऋषि अपन दंडक मंडक ला पकड़ लिस कका। हाँ। अउ आवत हे। आवत हे भइया। तो दुर्वासा ऋषि के मन में अभिलाषा हो गे। वाह भई वाह। सोचे ल धर लिस कि इही डहर ले गुजरत हों। हव वो। इही रास्ता में जाना हे। हव जी। तेकर ले 4 महीना में राजा भोज के घर में निवास कर लेतेंव। हव। एला दुर्वासा ऋषि सोचे कका। अच्छा। फिर भी दुर्वासा ऋषि धरे कमंडल। या, या गुरुजी। अउ बियाबान जंगल ले सोच विचार लिस। आवत हे अउ। जब चले के तैयारी करे भाई। मोरे रेंगे के तैयारी करे भाई। भाई। ये जब चले के तैयारी करे भइया। ये मोरे रेंगे के तैयारी करे भाई। ये जब चले के तैयारी करे राजा, मोरे वो तैयारी करे भाई। मार दुर्वासा ऋषि मार कमंडल। हे। का हे वो? जब बिवरा बिवरा के पहिने दुर्वासा ऋषि वाह भाई वाह। अउ राजा भोज के नगर में पहुंच गे। पहुंच गे। अउ राजा भोज के नगर में पहुंचे। अच्छा। तो साधु संत मन पहुंच गे। वाह भाई वाह। राजा भोज सिंहासन लगा के बइठे रहय। बइठे रहय। फिर द्वारपाल मन बड़े बड़े भाला धर के अगल बगल खड़े रहय। हाँ वो। उही समय में दुर्वासा ऋषि के पहुंच होगे। अच्छा। फिर साधु ला देखे। हाँ। अउ साधु ला देख के द्वारपाल मन दोनों हाथ ला जोड़ के प्रणाम करे। हाँ गा। फिर दुर्वासा ऋषि कहय, जाव अउ जाके राजा भोज ला बता देना। हाँ जी। फिर राजा भोज करा जाय अउ बोले कि साधु आप मन के द्वार में खड़े हे। हाँ गा। तो राजा भोज आय न कका। हाँ। अउ आके देखे तो कोई साधारण साधु नहीं। नी होय, नी होय। कोई अइसे साधु अपन मन के द्वार में खड़े रहय। अच्छा। जेकर नाम दुर्वासा। वाह भाई वाह। कोई साधारण साधु नी होय कका। अउ वो दुर्वासा ऋषि राजा ल देखिस त का किहिस बतावंव? काय किहिस गा? जय करे गौंटिया राजा साहब, भला करही भगवान बाबू, एसो के साल में पल्ला दउड़बे, तोर माथ के रेखा बतात हे, तोर चंडी बरत हे, तोर कोठा के कोंटा म तीन अगरबत्ती जलाबे, 151 चढ़ाबे अउ मूरख के मत देखबे। अइसे किहिस होही कथों। ये कका। ओए। ते ओला कोई साधारण भटरी समझ ले हस? ने पीला पीला पहिरे त उसने किहिस होही कहत रहेंव वो। ये लखनपुर के भटरी नी होय कका। त कहाँ के? प्रेम से बोलो बांके बिहारी लाल की जय। जय हो। हाँ, भगवान श्री बांके बिहारी के चरण कमल में 50 रुपया के गुप्त दान अउ भैया जी के फरमाइश हे कायाखंड भजन। प्रेम से बोलो बांके बिहारी लाल की जय। जय। ओकर श्रद्धा भक्ति की जय। जय। प्रेम से बोलो बांके बिहारी लाल की जय। जय हो। कका। काय बेटी? ये गाना ल ते गा देते का गा? का वाला, कायाखंड के भजन ला वो? हव दादा। ले ना, तिही गाबे, तिही गा दे। अउ तोर पास समय नी होय त मैं गा दूहूँ भाई। त ते गा दे, ते कथों दादा। अब भजनहिन मन गाही, थोड़ा दूसरे बनही कहत रहेंव। नहीं, तहू गाबे तभू ले बनही। हाँ। कका। ले थोड़ा देर बाद गा देबो वो। ए कका। ओए। कथा कते में आहे गा? कथा हा? या। कथा मोहेरा जगह आगे हे। मित्रजन कटा भेजे रहेंव, लेकिन मोहेरा के पार आगे हों जी कथे। त उही डहर अउ घूम गेंव भैया, वो सड़क बनत हे। अउ ओ अउ अंते काम में चल दिस, एक झन अउ आदमी ल उ डहर भेज दिस सैनिटाइजर बर। मैं कथों कथा ल जल्दी धर के आ रे भैया, इहाँ पान आ गे हे, गुलकन आ गे हे, सब सुपारी, चूना माखुर सब्बो आ गे हे। अतेक पान खाए के शौक होही, त कथा कात ले चूना माखुर में निपटा ले रा भजनहिन। कका। ओए। कस ते हा उही वाला कथा ल कथस गा। त का वाला रे वो? त ये ग्राम चिखली में ते बीरो पान खाए बर आए हस? मैं नी खांव कहत ददा, ते ह पूछत हस, कथा कहाँ हे कका, कथा कते करा हे कहिके। त उही बतात रहेंव, भेजे हंव एक झन भेजे बर। ये कथा ला नी कहत हंव कका। त का वाला कथा हे? राम रूपी कथा। ये वाला कथा ल ते जानबे भाई। ये वाला कथा ल ते नी जानस? हमन सुने बस के काम हमर मन के। ए कका। ओए। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। ये वाला कथा नी होय मोर ददा। त का वाला, इही वाला हे का? जेन मेर कथा आ रही ते कथा ल पूछत हों। ओला ते जानबे। रगी। ओए। तो दुर्वासा ऋषि ला देखे राजा भोज। हव गा। अउ राजा भोज दउड़ के आय, दोनों हाथ ला जोड़ के राजा साहब साधु महात्मा ला अंदर लेगे। हव जी। अउ अंदर लेके सुंदर आदर के साथ में बइठारे हे। हव गा। अउ बइठार के ओकर चरण ला मार सोन के थाली में धोवाथे। हव वो। कोई साधारण साधु थोरे कका। अच्छा। जेकर नाम नाम दुर्वासा। वाह भाई वाह। दूर में वास करने वाला। हाव जी। राजा भोज के घर में पधारे हे। या, या गुरुजी। अउ राजा भोज सुंदर साधु सेवा में लग गे। जय हो। मैं तो बढ़िया मौका पाए हों गा, तोर सेवा करहूँ। मैं बढ़िया मौका पाए हों गा, हरि गुण गाहूँ। ओ, मैं बढ़िया मौका पाए हों गा, हरि गुण ला गाहूँ। मैं बढ़िया मौका पाए हों गा, हरि गुण गाहूँ। मैं बढ़िया मौका पाए हों गा, हरि गुण गाहूँ। मैं बढ़िया मौका पाए हों जी, हरि गुण गाहूँ। ये कका। वो। फिर तो दुर्वासा ऋषि के सेवा में लग गे। अच्छा। अउ सेवा वेवा करे राजा भोज। वाह भाई वाह। त फिर दुर्वासा ऋषि कहे, ए राजा भोज। जय हो गुरुदेव। आप मन के घर में कोई छोटा से कन्या हवे? बिल्कुल हवे गुरुदेव महाराज। जेकर हाथ के भोजन ला मैं ग्रहण करहूँ। अच्छा। तो फिर राजा भोज कहे, हाँ साधु महात्मा। बिल्कुल। काबर अभी अभी 2 महीना होय हे। हव गा। मोर मितानी के बेटी कुंती आप मन के सेवा में हाजिर हे कथे। हव जी। तो फिर 12 साल के कुंती ला दुर्वासा ऋषि के सेवा में लगा दिस। लगा दिस भैया। फिर 12 साल के छोटे कन्या कुंवारी कुंती साधु के सेवा में लग गे कका। लग गे। सुबह कन होय त ओकर बर भोजन बनाय। हव गा। अउ भोजन वोजन बना के सुंदर साधु के पाँव में तेल वेल लगा के सेवा करे। अच्छा गा। काबर साधु के सेवा में मेवा हे। हव गा। साधु संत के सेवा करबे न कका। हाँ। त पुण्य प्रताप होथे। होथे, होथे। अउ आजकल के बेटी मन ल सेवा करे ल कबे न कका। वाह, बबा ह कही, ये बेटी धोती ले कनी धो देते, वो तरिया में लेके नित नल में। ये ददा, बबा धोती चिटियाहा चिटियाहा महकत हे, अइसे कही वह डहर भाग जाथे। कका। वो? फिर कुंती दुर्वासा ऋषि के सेवा में लगे। हाँ जी। अउ सेवा करते, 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 करते समय बीतत हे। हव गा। आज श्याम सुखदाई। अउ हलधरी के भाई गा, भजन बिना बेरा मा नहीं होय भैया गा। भजन बिना मोरो मा नहीं होय। हे श्याम सुखदाई, अउ हलधर के भैया गा, भजन बिना मोरो मा नहीं होय भैया गा, भजन बिना मोरो मा नहीं होय ना। कैसे गा राजा बोला ना जाब लागे गा, भजन बिना मोरो मन नहीं होय भैया गा, भजन बिना मोरो मन नहीं होय ना। ए नहीं होय भैया गा, भजन बिना मोरो मन नहीं होय ना। जय हो। ओ भैया गा भजन बिना मोरो मन नहीं होवे ना। ए नहीं होवे भैया गा भजन बिना मोरो मन नहीं होवे ना। ये कका। काहे वो? कुंती सेवा करते करते बीतत हे। हव गा। दुर्वासा ऋषि कहे राजा भोज ला, वाह भाई वाह। अजी मैं एक दिन में नहीं भैया, 4 महीना में तोर घर में रहूं। हव जी। अब 4 महीना तक ले कुंती मोर सेवा करना चाहिए। हव गा। तो फिर राजा भोज कथे, हाँ साधु महात्मा। बिल्कुल। मोर बेटी तोर 4 महीना ले सेवा करही। हव गा। अजी 1 महीना हो गे कका। वाह भाई वाह। 2 महीना हो गे। हो गे। 4 महीना बीते बर धर लिस। अच्छा। तो फिर दुर्वासा ऋषि सोचे ल धर लिस। अच्छा जी। हाँ, 4 महीना कहे रहे हों, 4 महीना ले मोला राजा भोज अपन घर में रखे रहिस। हाँ। कका। हाँ। आए रथे मेहमान ते के दिन के गा? ज्यादा ज्यादा 2 ले 3 दिन के भाई। अउ तीसरा दिन के बाद घर जाना जरूरी रथे। हाँ। फिर दुर्वासा ऋषि राजा भोज ले कहे, "ए राजा भोज, वाह भाई वाह। दे दो कथे। हव गा। हाँ, तो फिर राजा भोज दुर्वासा ऋषि के बिदा के तैयारी करे। अच्छा जी। जब बिदा के तैयारी करे त कुंती दौड़ के पहुंच गे कका। हव गा। अउ दौड़ के आए अउ दुर्वासा ऋषि के चरण ला धर के दोनों हाथ ला जोड़ के प्रणाम करे। जय हो गुरुदेव महाराज। तो फिर दुर्वासा ऋषि सोचे, हव वो। 12 साल के कुंती मोर बहुत सेवा करिस। करिस। अब एकर सेवा ल देख के मोर मन इतना प्रसन्न हो गे। हव गा। अरे इतना प्रसन्न हो गे कका, बताओं काला। हव वो। फिर दुर्वासा ऋषि सोचे, हाँ। अउ ओकर घेंच में पहिने रहय 108 दाना माला। वाह। 108 दाना माला ला दुर्वासा ऋषि घेंच के टप ले निकाले कका। अच्छा। अब टप ले निकाल के कुंती ला रप ले दे दिस। हव वो। अउ कुंती झोंक डरिस गा। अच्छा जी। अउ झोंक के जाए बर धरे कुंती त दुर्वासा ऋषि कथे, "ए कुंती!" काय बाबा? मैं दे बर दे डारेंव तोला माला ला। हव। ये माला कोई साधारण माला नी होय। नी होय। हल। हल, हल, हेलो, जिस किसी को भी श्रद्धा सुमन देना है, कलाकार बैठे वहां पर आकर दे सकते हैं। मंच में बगैर। Hello, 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 बगैर, और मैं तो नशा पानी खाए साथियों से निवेदन करूंगा कि मंच पे ना आए, और जिस किसी को भी श्रद्धा सुमन अर्पण करना हो, हमारे कलाकार बंधु इधर तबला वादक बैठे हैं, उसके पास आकर के आप लिख करके दे सकते हैं और जरूर दीजिएगा। लेकिन मैं निवेदन करूं कि कोई नशे की हालत में है, मंच पर ना चढ़े, मैं निवेदन करता हूं। और सगा पहुना जितने भी आए हैं बाहर से, निवेदन किया जा रहा है, यदि भोजन प्राप्ति नहीं किए हैं, भोजन प्रसादी अभी तक के नहीं किए हैं, जो बच गए हों सगा पहुना, आप सभी से निवेदन है कि भोजनालय में जाकर के पावन प्रसादी ग्रहण कर लीजिएगा। आप सभी से निवेदन है। मैं एक बार पुनः निवेदन करूं, मंच पर अनायास कोई अपना उपस्थिति दर्ज नहीं कराएंगे, देना है तो कलाकार बंधु के पास जाकर के दे सकते हैं। हेलो। प्रेम से बोलो बांके बिहारी लाल की जय। जय। हाँ, ग्राम चिखली से स्वर्गीय श्री बोधिराम और स्वर्गीय श्री हिरदूराम, स्वर्गीय श्रीमती फूलवासन बाई और महेश राम निर्मलकर, ये पूरा निर्मलकर परिवार की ओर से भगवान श्री बांके बिहारी के चरण कमल में 50 रुपये के श्रद्धा सुमन भेंट और स्वर्गीय आत्मा ला भगवान श्री बांके बिहारी अपन चरण में जगह दे और सदा खुशी रखे, अन्न धन से भरपूर भंडार रखे। प्रेम से बोलो बांके बिहारी लाल। जय हो। हल, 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 हल। हल, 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 ठीक, ठीक, ठीक। प्रेम से बोलो बांके बिहारी लाल की जय। जय। कर श्रद्धा भक्ति की जय। प्रेम से बोलो आनंद कंद भगवान की जय। ये कका। काय वो? तो फिर 108 दाना माला ल कुंती ल दे डारिस। दे डारिस। अउ दे के कुंती ल दुर्वासा ऋषि कथे, हाँ। ये बेटी कुंती। जय हो। ये माला कोई साधारण माला नहीं होय। हव गा। त तो कुंती हाथ जोड़ के कहे, बताओ साधु, आपे मन दे हो ये माला ला। हव गा। अब ये कोई साधारण माला नहीं होय कथस। वाह भाई वाह। त तो फिर दुर्वासा ऋषि विस्तार से बताइस कका। हाँ वो। कहे कि ये 108 दाना माला कोई साधारण नी होय बेटी। नी होय, नी होय। ये माला में पांच देवता के निवास हे। अच्छा। के ठन देवता के? पांच देवता के। आओ। ये में पांच देवता के निवास हे बेटी। जब जब तोर वक्त आही, जब जब तैं पूरा संकट में पड़बे, हाँ। जेन देवता ला बुलाबे, वो देवता प्रकट होना पड़ही। आना पड़ही। ये पांचों झन देवता में कोनो देवता ल तैं ये माला ल धर के, हाँ। ये माला ल तीन घाव मंत्र उपचार करबे, हव गा। तुरंत प्रकट होना पड़ही। हव। फिर तो दुर्वासा ऋषि कुंती ला एक एक ठक समझा दिस। हव वो। कुंती माला ल धरिस कका। वाह भाई वाह। अउ धर के जाके पठेरा में रख दिस। या, या गुरुजी। अउ दुर्वासा ऋषि सीधा चले गे। आओ। अउ घर में अपन ब्यास में पहुंच गे। हव गा। कुंती खाना पीना ल खाय अउ खटिया में सूत गे गा। वाह भाई वाह। अउ सूत गे त नजर पर गे अलमारी में। या, या जी। अलमारी में मढ़ाय रहय 108 दाना माला ला। माला ला। हाँ। कुंती खटिया ले उठ के बइठ गे। हव वो। अउ उठ के बइठ के माला ल रब ले धर लिस कका। हव जी। अउ बइठ के खटिया में सोचे ल धर लिस। हव। कथे, हे भगवान। हव गा। ये साधु ये माला ल दे हे। दे हे। अउ पांच देवता के निवास कहे हे। कहे हे। कुंती सोचे कका। वाह भाई वाह। ये सिरतोन ए धुन लबारी ए। लबारी ए। ये माला में सिरतोन ए धुन लबारी ए। हव। ये माला तो साधारण दिखत हे। हव जी। कुंती के मन में विश्वास नी होइस कका। नी होत हे गा। फेर सुते, फेर उठे। वाह भाई वाह। वइसने करत करत 4 बज गे रात ह। या, या गुरुजी। त फिर 4 बजे। हाँ। त पहिली 4 बजे त साधु संत मन गंगा स्नान करे बर जाय। अच्छा। 4 बजे तहन कुकरा बासे ल धर लिस। ओ। ये कका। काय वो? आ कुकरा कइसे बासे दादा? काका बड़ल खा। अइसने बासे वो हमर बोरी डहर के कुकरा हा। अउ चिखली गांव डहर के कुकरा कइसे बासथे तेल नी जानो। ये कका। ओए। सिरतोन में कुकरा वइसने कथे दादा। मोला तो उसनेच लागथे भाई। कुकरा सिरतोन में कथे कका बड़ल खांव कहिके गा। ये भांची ल पूछ ले, वो उसने बताही। हे कका। वो? पक्षी भी परमात्मा के नाम ल ले हे। अच्छा। जे बोले नहीं तहू राम के नाम ल ले हे। ले हे। अउ सिरतोन बात ए, 4 बजे तहन कुकरा बासे। हव गा। अउ कुकरा बासे तहन साधु संत मन नहाय जाय। हव जी। अब तो कुकरा च नंदा गे त बासही काला। कुकरा कथस एको ठन रही जथे तहू 12 बजे दिन के बासथे। एको ठन बाचे हे ते कतका बेर बासथे? दिन के 12 बजे वो। काय करबे, कलयुग खराब हे। हव। ए कका। काय वो? कुकरा वइसने नी कहय गा। तब कइसे कथे? बतांव गा। ले न बता दे भाई। ए कका। वो। 4 बजथे त कुकरा काय कथे जानथस? नी जानत हों, बताबे त जानहूं। जय जय श्री राम। अच्छा। जय जय श्री राम। जय श्री राम। वो परमात्मा के नाम ला पुकारथे कका। अच्छा। अउ आदमी जनम धर के भी भगवान ला भुला जथन। वाह भाई वाह। इहाँ आके माया मोह में भुला जथन। हव गा। जेन जन्म देने वाला परमात्मा ला भुला जथन कका। हव जी। अउ वो पक्षी भी परमात्मा के नाम ला नी भुलाय। नी भुलाय दाई। कका, वो। 4 बजे कुकरा बासे। हाँ। कुंती खटिया ले उठ के बइठ गे अउ बाल्टी में कपड़ा ल जोर डरिस। या, या गुरुजी। अउ कपड़ा तल जोरे ते में बीच में 108 दाना माला ल गुमट के धर डरिस। अच्छा जी। अउ धर के कोनो मत देखे कहे बरोबर झुलझुलहा रहय कका। अच्छा। ए कका। वो। अउ घर ले निकल गे। हाँ। अउ घर ले निकल के अगल बगल देखे कुंती। हाँ। कोनो च नी दिखत, नी झमहा के बेरा रहय। हाँ वो। फेर तो कुंती चले के तैयारी कर दिस। भैंस मुंदिहार कथे वो। काय कथे? भैंस मुंदिहार। हाँ, ए कका। ओए। कुंती कोनो देख डारही त गड़बड़ हो जाही कहिके। हाँ। धीरे धीरे रेंगत थोरे जावत कका। कइसे रेंगथे? बतांव गा। ले ना बता देबो। भसरंग भसरंग चलना लगे भैया गा। जय सिया राम। हाँ, झझरंग झझरंग चलना लगे भैया गा। जय सिया राम। भैया चलना लगे भैया गा। जय सिया राम। मोर। जय सिया राम। आ ये चलन लगे भैया गा। जय सिया राम। आ ये रेंगन लगे भैया गा। जय सिया राम। हाँ, मुड़े में बोहि के चलन लगे गा। ये जय सिया राम, ये चलन लगे दाई वो, जय सिया राम, ये रेंगन लगे भैया वो, जय सिया राम। हरि बोल। ये कका। ओ। जब कुंती चले ल धर लिस गंगा स्नान। अच्छा। मार जझरंग जझरंग रेंगे। अच्छा। अउ नंदिया किनारे में कुंती पहुंच गे। हव गा। अउ पहुंच के सुंदर बाल्टी ल मढ़ा डरिस। वाह भाई वाह। अउ बाल्टी ल मढ़ा के कुंती 12 साल के रहय। अच्छा जी। अउ वही गंगा में स्नान करे ल धर लिस। हव वो। अउ स्नान ध्यान करे कका। हाँ। अउ बाल्टी में कपड़ा धर रहय, तेला पहिनिस। पहिनत हे। अउ वही कपड़ा में गोंज के 108 दाना माला ल धरे रहय। वही में घुमा के रखे रहय। जइसे कपड़ा ल पहिनिस, हव वो। माला गिर गे। हव गिर। माला फट ले गिरे त कुंती रप ले धर डरिस। अच्छा। अउ रप ले धर के हाँ। वही बात ला फेर सुरता करे। हव वो। आज नहाय बर आएंव त माला ल धर के आ गे हंव। आ गे हंव। अउ दुर्वासा ऋषि कहे, "एमे पांच देवता के निवास हे।" निवास हे कहे हे। अउ झुलझुलहा रहय, कुंती नदिया किनारे में खड़े रहय। हव वो। तो फिर 108 दाना माला ल धर लिस कका। अच्छा। फिर कुंती धर के सोचे ल धर लिस। या, या गुरुजी। सिरतोन ए धुन लबारी ए। हव। कुंती मन मन में गुने ल धर लिस। सोचत हे। ये माला के थोकिन परीक्षा लेके देखथों। हव। काबर नहा खोर के खड़े हंव। जय हो। पांच देवता के निवास हे। कहे हे। नदिया किनारे में कुंती खड़े हे कका। अच्छा। ए कका। वो। अइसने खड़े रहय कका। हाँ। अउ माला ल दूनों हाथ में धरे रहय। धरे रहय बेटी। अउ कुंती सोचत हे कका। अच्छा। कहे। का कहे? पांच देवता में कोन देवता ल बलांव? कोन ल बलांव? कुंती कहे, ब्रह्मा ल बलांव धुन विष्णु ल बलांव? धुन शंकर भोले ल बलांव? माला ल धर रहय कका। अच्छा। अउ कुंती 12 साल के रहय, बिल्कुल 12 साल के। वाह भाई वाह। अउ उही बात ल सोचे कका। सोचत हे। अउ सोचत सोचत कुंती मन में सोचे। अच्छा। नहा खोर के खड़े हंव। हव वो। अउ सूर्य नारायण उहे बर जावत हे। जय हो। मौका अच्छा हे। मौका अच्छा हे। कुंती फेर सोचे, भगवान, काबर सूर्य नारायण उदय होय बर जावत हे। हव जी। मौका अच्छा हे। मौका अच्छा हे त मार दे छक्का नी चौका। क्रिकेट खेले ला हस बेटा। ओला त महूं कहत, मौका अच्छा हे त मार दे चौका कहत रहे। ए कका। ओए। फिर कुंती धर लिस 108 दाना माला ला। वाह भाई वाह। अउ नदिया किनारे में बइठ गे। हव। अउ बइठ के मार माला ल धर के मंत्र उच्चार करे। अच्छा जी। ओम सूर्य देवाय नमो नमः। ओम सूर्य देवाय नमो नमः। ओम सूर्य देवाय नमो नमः। तीन घांव माला धर के मंत्र उच्चार करे कका। वो अच्छा। अब जइसे तीसरा पूरे सूर्य नारायण गर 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 पहुंच गे वो। कुंती बइठे रहय कका। अच्छा जी। अउ माला धर के तरी मुड़ी करे रहय। हाँ वो। अउ अंधियार रहय थोकिन झुलझुलहा। हाँ जी। सूर्य नारायण डायरेक्ट आय कुंती कर खड़ा होगे। वाह भाई वाह। कुंती कथे, हाँ। अभी चे नीचे करे रहे सिर ल त अंधियार रिहिस। रिहिस हे। यहाँ का चकचक ले अंजोर हे दई। हेलोजन जले असन। फेर कुंती सिर ला ऊंचा करके देखे ना कका। हाँ। तो ठक ठक ले सूर्य नारायण खड़े रहे। हव गा। कुंती सूर्य नारायण ला देख के हड़बड़ा गे कका। हव जी। फिर कुंती सोचे ला धर ले। अच्छा। कहे, सूर्य नारायण। जय हो। हम तो मजाक मजाक माला ला फेरे हन। हम ठट्ठा ठट्ठा कहत रहेन। या आप मन सिरतोन में आ गे हव महाराज। कुंती कहे, ये माला ला मैं मजाक समझत रहेंव सूर्य नारायण। गेंव। हाँ वो। ये माला ते साधारण, हाँ बाबा, मैं साधारण नहीं समझत रहेंव। हाँ जी। फिर कहने लगे सूर्य नारायण, एक बार नहीं, कइयो बार ये माला तोर काम आही। आही। कोई साधारण माला नहीं हे, माला में वो पावर हे। फिर तो सूर्य नारायण कहे, ए कुंती, जय हो। जो मांगना है मांग ले। हव गा। कका, बोल। कुंती सोचे, सोचत हे। मांगों तो मांगों काला? हव गा। शादी वादी होय नहीं हे। न बिहाव नहीं होय हे। ए कका, बोल। शादी अउ बिहाव अलग अलग हे। एके ताय भाई, तोला समझना चाहिए ना। यो, मोला समझना चाहिए कथे। ए कका, बोल। फिर कुंती ला सूर्य नारायण कहा, जो मांगना है मांग ले कुंती। मांग ले बेटी। कुंती कहा, काला मांगों सूर्य नारायण? हव गा। आप मन ला मैं मजाक समझ के बलाय हों बाबा। प्रेम से बोल बांके बिहारी लाल की जय हो। हाँ, गुमान यादव भगवान श्री बांके बिहारी के चरण कमल में 20 रुपया के श्रद्धा सुमन भेंट। वो भैया ला हमेशा खुशी रखे, अन्न धन धान्य से भरपूर भंडार रखे। प्रेम से बोल श्रद्धा भक्ति की जय। कुटुंब परिवार की जय हो। प्रेम से बोल नंद कंद भगवान की जय। ए कका। ओए। सूर्य नारायण ले कुंती कहाय, कहे। मैं मजाक समझ के माला ला फेर डारेंव भगवान। हव गा। अउ आप मन प्रगट घला हो गेव। हव जी। जइसने आए हो तइसने चले जाव। हव गा। कुंती कहे, ते जइसने आए हे सूर्य नारायण तइसने चले जा। अच्छा। त सूर्य नारायण कहे, ए कुंती, जय हो। आए हस तो कुछ दे के जाहूँ मैं हा। खाली हाथ नी जांव। मांगे बर कुंती कहे, मैं कुछ नहीं मांगना चाहूँ सूर्य नारायण। काबर 12 साल के लइका मांगही काला गा? हव गा। एक घांव शादी वादी हो गे त कुछ मांग लेतिस। उम्र हो जा रहतिस, 18 साल ले पार हो जातिस, त अच्छा सन बर मांगतिस। ए कका। ओए। फिर सूर्य नारायण कहे, कुछ दे बिना जाबे नहीं करों। वाह भाई वाह। निकाले कमंडल ले प्रसाद अउ कुंती ल दे दिस। हव गा। टप ले झोंकिस अउ गप ले खा दिस गा। हव जी। सूर्य नारायण कुंती के पास में पहुंचे कका। हव। अउ पहुंच के दोनों कान ला धरे। वाह भाई वाह। अउ कान ला धर के कुंती के कान ला अइसे जोर से मंत्र फूंकिस ना कका। हव जी। ते कुंती के रोम रोम ठड़ा हो गे। हव गा। सूर्य नारायण मंत्र फूंके अउ मंत्र फूंक के सीधा अपन सिंहासन में चले गे। चले गे। जब गरा रा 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 रा, भैया। वो तो चलन लगे भाई। ये जब सरा रा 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 रा, हाँ वो। वो तो चलन लगे भाई। ये जब गरा रा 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 रा, ये राजा। अरे कुंती के दोनों कान में मंत्र फूंके भैया, सूर्य नारायण चले गे। वो तो जावन लागे भाई। ए कका, वो। जइसे कान में मंत्र फूंके, हाँ वो। कुंती कपड़ा लत्ता ला बाल्टी में झोरे ल धर लिस। हाँ जी। अउ सूर्य नारायण जाके धीरे धीरे प्रकाश फेंके चालू हो गे। अच्छा। त तो नदिया किनारे में अकेला खड़े कुंती। हव गा। जइसे सूर्य नारायण प्रकाश फेंके न कका। वाह भाई वाह। 1 इंच प्रकाश फेंके। हाँ। त कुंती के गर्भ में 1 महीना के शिशु पले। अच्छा। नदिया किनारे में 12 साल के कुंती गर्भ धारण हो गे। हव गा। ए सोचो कका, 12 साल के कुंती हे। हव वो। अउ सूर्य नारायण ना जाने कौन सा मंत्र फूंकिस। हव जी। तो वो 12 साल के कुंती गर्भ धारण कर लिस। वाह भाई वाह। जइसे जइसे सूर्य के प्रकाश फैले ल धर लिस, हाँ। तो कुंती के गर्भ धोरे धोरे बाढ़े ल धर लिस। हव जी। 5 ले 6 पुर गे। हाँ। अउ अउ 6 ले 7। हव गा। अउ 7 ले 8 अउ 9 ले 10वां के छांव लग गे। जइसे 10वां के छांव परे न कका। हव वो। कुंती नंदिया किनारे में खड़े रहय, घर आए के हिम्मत नइ होय। नइ होय दाई। 10वां के छांव परे त कुंती ल प्रसव पीरा चालू होगे। होगे। सोचो, 12 साल के कुंती अउ गर्भ धारण, सोचे कुंती ह। हव गा। कुंती मन में सोचे, हे परमात्मा। वाह भाई वाह। न जाने ये माला ला मैं मजाक समझ के फेर डारेंव। आज गलती से माला ला फेरेंव, तेकर नतीजा भुगतत हों। हव वो। कुंती घर जाए के साहस नइ कर सके कका। या, या गुरुजी। अगर ये शरीर में घर में जावत हों, गांव में जावत हों, हव। तो नगर निवासी मन मोर ऊपर उंगली उचही। हव गा। मोर पिताजी के सिर झुक जाही। हव जी। मोला पूछही त मैं काला बताहूं? का जवाब दूहूं? अरे मैं तो कहीं के भी नइ होय। हव वो। 12 साल के अनबुद्धि कुंती सोचे ल धर लिस नदिया किनारे में। या, या जी। जइसे सूर्य प्रकाश फेंके, कुंती के प्रसव पीरा जोर से बढ़ने लगे, कुंती के नम भर गई। हाँ। केवल 12 साल के कुंती रोने लगे, हे परमात्मा, हे जगत के पिता परमेश्वर, वाह भाई वाह। आज ये स्थिति में कोई ला बलात हों त मोला प्रश्न ऊपर प्रश्न, प्रश्न ऊपर प्रश्न पूछ। पूछही त काला जवाब दूहूं? हे भगवान, तहीं मोला बता दे परमात्मा, ये दुख ल तिही दूर कर परमात्मा। जय हो। कुंती के दोनों आंख में आंसू भरे रहय कका। हव वो। अउ अइसे प्रसव पीरा जोर से बढ़े त कुंती चिल्ला के रोने लगे। वाह भाई वाह। कुंती जोर से प्रसव पीरा होय तो 12 साल के कुंती व्याकुल पीरा में। हव जी। तड़प के रोए, रो रो के अपन आंख ल भरे, हे परमात्मा, हे दीनानाथ। हव गा। हे दीनाबंधु, कुछ उपाय बताओ, रास्ता बताओ। फिर तो कुंती दोनों हाथ ल जोड़े भगवान के स्तुति करने लगे। हव गा। हे भगवान, कोई रास्ता बता दो जगत के पिता। दोनों हाथ ला जोड़े दाई, 12 साल के कुंती। हव वो। अब प्रसव पीरा में व्याकुल। अच्छा। फिर तो दोनों हाथ ला जोड़ के कुंती कहने लगे। या, या जी। विपत्ति हरो हरि मोर, बंधना छोड़ो बंदी छोड़।